दुलरुआ बोला रे बोलिया तू बोल रही। तेरे चकरा रे देखा के धरा जावा। तेरे चकरा रे देखा के धरा जावा। रे बेटा माना बैरे पटना नगरी में रे ए। मालिक। तेरे क्या कारण देखा क्या धरा जा। हेरे क्या कारण देखा क्या धरा जा। बेटा पाना मेरे दिला में आहा मैं रही। हरिणिया, तू अगर रोना धोना करे छो, अगर बाबा जान के ले कि हरिया दोनों प्राणी काने ये, तो बाबा दरवाजा से चल जेतो। बेटा जा तू खेली हो बाबू। ठीक है पिताजी। जल्दी आ। हरिणिया, स्वामी। सिर्फ तू आदेश कर हो, हरिदास अपने जीवन के बद्ध कर लेते। हरिणिया, तोहर आदेश हेते हरिदास अपन जीवन के बद्ध कर लेते। स्वामी। हाँ हरिणिया। ए संसार से यहाँ चल जेबै, हमर सोलहो सिंगार लाके चल जेबै स्वामीनाथ। हरिणिया, ई बात तू बेकार बोले छो। ऐसे भला हम अपन सोलहो सिंगार अपना साथ लाके चल। हरिणिया, ऐ संसार में जय सती के पति मर जाइए, ओकरा अगर संसार में भगवान अगर बेटा देले है तो बेटा पुतोह के घर में लाब के अपन जीवन के बितावे। हरिणिया, तू हमरा ले फिकर नहीं करी हो। ऐ संसार में हम धर्म के कारण अपन जीवन का बद्ध कर सकै छो हरिणिया, कारण कि सत्य कैले छे। अगर बाबा के भोजन नहीं करे भो तो संसार में लोग कहते जात के डोम धरकार के विश्वास में। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। सुत बित नारी भवन परिवारा ओ हो ही जाहि जग बारंबार। बात ठीक कह छो हरिणिया कि सुत बित नारी भवन परिवारा मिले न जग में बारंबारा। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। ऐसे भला हमरा मार दो, तू दोसर शादी काली हम पटना नगरी। हरिणिया, आई बात के माने ले हम तैयार नहीं छियो, चाहे तू जे कहो हम आई बात के माने ले तैयार नहीं छियो हरिणिया। नहीं ते पटना नगरी में जात नहीं बचता स्वामी। हरिणिया, तू बात के मान जा, जल्दी से भोजन करा देबे। स्वामी। हाँ हरिणिया। पाठक जी, पाठक जी। हरिणिया, स्वामी। बेटा ई की केलको? हरिणिया, ई की करे छो हरिणिया? बेटा करे छो हो। भगवान यो। हरिणिया, तू बात के नहीं माने छो हो। आय सामिना। तोरा कहे छे तू बात के मान जा। आय के टालल हरिणिया, ई काम तू अच्छा नहीं करे छो। हरिणिया, तोरा बात के कहे जा, तू बात के मान जा। हरिणिया, तोरा कहे छे तू आयशा सामना। You're listening to a pre आहे के का रा हे के। आहे दिल में भैया आजा। हे मान में का मैं ऐसा सामीना। हरिणिया, मालिक, की कह रहल छो हरिदास के? हरिणिया, तू बात के नहीं मानबो। तोरा कह रहल छे, तू बात के बात के मानै छो। आर दो दुलारा फेर के का राम पे तारे। हेरे बेटा बेटा रे का कहाँ गई? रे का में का वही रे दुलारा। हरिणिया, तोरा एक बात कहै छा, तू चुप कर पहले। हरिणिया, तोरा एक बात कहै छा, तू अगर नहीं मानबो तो बाबा दरवाजा से चल जेतो। हरिणिया। एक एक चाँद बेटा लगा। एक पटना में पललो गया। छो? ए आज दीनु सवालमा ए देवा। आगे माया। हरिणिया, तू बात का मान जा दुलारी, तोरा कहे के आगे बार बार लागै छो। के ना माँ के एक ऊषा रामा होई छै। एक पाट ना नगारा में गेमा माइयो। हरिणिया, एक बात सुन लियो। यहाँ बाबा शंकर कहिए मैया पार्वती से, अगर हाँ ई पंक्ति के जान जेबे तो संसार में यहाँ रोना धोना बंद कर देबे। बाबा शंकर कहिए मैया पार्वती से कि कहू उमा मैं अनुभव अपना, सत्य हरि भजन जगत सब सपना। हरिणिया, बाबा शंकर कहिए उमा पार्वती से कि हे उमा, यह संसार सारा झूठ है, एक सत्य हरि का भजन है। हरिणिया, बेटा के मौत ए बाबा धर्मराज के खता में जा रहा है, तू कथी ले काने छो बेटा का? और आइए आप भी पुरस्कार को चलेंगे। आप भी भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ अशोक बाबू और प्रिंस कुमार के पिताजी हैं, आइए इनकी तरफ से, जो कि अरार सुखासन के रहने वाले हैं, आइए इनकी तरफ से बड़े श्रद्धा से शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हरिणिया, स्वामी। बाबा शंकर जब अपना मुख से ये बात बोल सके है तो तू हम त नरलोक छो, जा जा कि तू जे अपना। बाबू के दुनिया में मान छै, कि जे बाबू के दुनिया में मान छै, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। हे यो दूध से यो भर के मिठाई नहीं छै। हे यो दूध से हो मर के मिठाई नहीं छै, मके आंचल से मर के राजा नहीं छै, मके आंचल से बढ़ के राजा नहीं छै। राजा नहीं छै हो, राजा नहीं छै। राजा नहीं छै हो, राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के ए। हरिणिया, अगर तोरा बर्दाश्त नहीं हो छो तो तू एतय से अपना गृह भवन के जा सकै छो। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। ए है जई बेटा का हाँ। 9 महीना 13 दिन। मिनट 37 सेकेंड। हरिणिया, ई सब बात बोल के तोरा कोई फायदा नहीं छो। ओद में राखल ए बेटुआ सकार दूध पी लेलियै, 6 दिन सोरी साजलियै। आए वे बेटा के केना माय के सामना में बंद करबो। हरिणिया, हरिदास के बेटा को आई बांस के चचरी बजाए ला तैयार नहीं छे। हरिणिया, आई सत्य के काम में जा रहल है, आई ले तू चिंता नहीं करी हो। और आइए आप है अज्ञान दाता, इनकी तरफ से बड़े श्रद्धा से शानदार 21 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी। हाँ हरिणिया। ए 6 दिन सोरी साजलियै। हाँ बात ठीक कह छो हरिणिया। केना वे my के सामना में बेटा के बद करबो। अगर तोरा बर्दाश्त न हो छो तो तू एतऽ से जा सकै छो। हरिदास के कपार पर काल सवार छो हरिणिया, तू तो से जा सकै छो, अपना गृह भवन के चल जा। हरिणिया, मालिक आ तोरे सुमर के आ बेटा के हम बध करे छे मालिक। मालिक आ हरिदास के ऊपर में सहाय रही हो गुरुदेव। आ घर के देवी कहिल के सुमर के आ बेटा के बध कर देबे। आगे तोरे सु मैरा के कही घर के देवी जागा दम्मा भवानी गे। रही हम माता जी के पास बेटा कहीं राखिया जरिया के मैया, बेटा परमा नानी के राखिया। किया के मैया, किया है माता। कर देबै बेटा के जमा।